हेलो सुलुलुलु, आप मन के स्वागत हे नया एपिसोड में। तो हमन बर्थडे मनाए ला केक खाए ल जाबो, सब एमन कटकटात हे केक खाए बर। तो चलथन संगवारी हो केक भाई के खाए बर। भाई के बर्थडे, हमन जावत हन हमर दोस्त के बर्थडे मनाए बर। हाँ। चल, चल, चलो, जाके इलाज करो। मेरे साथ कुछ ऐसे लोगों की टीम है जिनमें से हर एक इंसान कमाल का है। हम साथ में दुनिया के कोने कोने में जा चुके हैं और मेरी नजरों में तो वही इस शो के असली हीरो हैं। हर माहौल में काम करते हैं और हमेशा मेरा साथ देते हैं। चल। कोमल भाई हमर बड़ा खुशी में आज, काबर केक ला खाना हे। हाँ, पुरुषोत्तम भाई पूरा लजावत हे। काबर लजात हे जी, बता दे मोला कमेंट करके। शरम आत हे। शरम आत हे। सेप्टिक बनाना जरूरी है, कमेंट करके बताओ कौन कौन बनाए, काकर काकर घर हे तेला। और शीतल दीदी ने कमेंट, कमेंट दोनों भाई ने तो शकल देखे कभी तैं जियान? अरे तो जी। जावत हन बहुत बड़े रस्ता ल पार करते हुए, बहुत बारिश वारिश होए हे त तो रोड राड खतम हे। यहाँ दे पूरा बेचारा मन हा कैसे करी ती आत हे। देखा आपने लापरवाही का नतीजा है। अउ ये हमर भाई बर्थडे हे अउ बड़ा उदास हे। का पाके उदास हे? कोई ब्रेकअप व्रेकअप होए का कि मनाए जाबे अपन सेटिंग के? भाई के बहुत बड़े उदास हे यार, का दुख ला बताओं मैं एखर। त कुछ शब्द बोल भाई मन ला, बर्थडे हे त। मैं ह उदास नहीं हूँ। हाँ, हाँ। मोला बहुत खुशी होथे कि मोर नरेंद्र भाई अउ मोर रोटी वाले सब भाई मन अउ मोर चैनल पर कुछ कमेंट। त का सोचत हे तेला बता तो। बर्थडे सेलिब्रेट करत। चेहरा उखरे उखरे कस लागत हे, कैसे मोदी? हाँ। मजा नहीं आ रहा है। प्लास्टर व्लास्टर ले रे बिचारी ह। ये भाई मन देखा, पूरा कटकटात खाए बर। ये बिलासपुर वाले, बिलासपुर ले आत हवे। चलो। डायपर पहिनत भाई, हमर भाई हर्ष ह डायपर पहिनत, गिफ्ट है। गिफ्ट है भाई। गिफ्ट है भाई, भाई का गिफ्ट है ये। अरे साले, 1 करोड़ की गिफ्ट फोकट थोड़े रे। गिफ्ट है भाई, भाई का बर्थडे है, गिफ्ट है ये, गिफ्ट। ओए, मेडिकल लाइन के पहला गिफ्ट। अरे, मेडिकल लाइन के पहला गिफ्ट, सो देख खत्म। भाई का बर्थडे है। चलो, चलो। चलो भाई, बर्थडे स्टार्ट। I am भाई, इसका भाई का बर्थडे है और हम लोग जला रहे हैं केक और उसके बाद अभी चलेगा ये बम्पर बर्थडे मना रहे हैं भाई। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. आकर भाई रामायण। हेलो। अरे सब बोजो, सब बोजो भाई, सब बोजो भाई। हाँ, हाँ, बोजवा साले सब बोजो। हाँ। लोगो तो हीच बनही। लोगो? क्या बोगो बे? थंबनेल। अबे एक मिनट रुक। करिया के लगाबो, करिया के। सुन ना भाई, कम खवावा यार, हमर बर्थडे भाई, थोड़ा सा कम खवाओ, काबर हमर बर नहीं बची। दलिद्दर कस नहीं खाना है, तो कृपया दलिद्दर कस मत खाए। और हमर हरीश भाई देखत हस? हाँ, हाँ, हो जाए सब बर। चलो खाओ फिर। हमन तो बर्थडे मना रहे संगवारी हो, तो अब जात हन पूरा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मिलबो हमन नेक्स्ट ब्लॉग में। तो मिलबो हमन हा नेक्स्ट ब्लॉग में संगवारी हो। तो मया दुलार बनाए रखू। तो चलथन संगवारी हो अपन अपन रूम। बाय, टाटा।